फड़ा। नखदोय खटका मूंद, खटका मूंद। पार्ट 40/3/3। दोय एड़ता पट्टी, the 12th chapter. Chhota नागपुर कुँड़ुख़र गही हीरा राजी, छोटा नागपुर, the land of diamond for Kurukhars. कुँड़ुख़र तम्है कमचका ख़ल्ल नू खुर्जी उपजअर खुसमारआ हेलरर अरा ओन्द एड़ोर संगे भेंट ननो बेरी जय सारना, जय धर्मे बअर ओलग्गा हेलरर। उज्जना बिज्जना की बग्गे चाड़ मना हेलरा ख़ने जोक्क कुँड़ुख़र ईब ख़ाड़ गंडा तरा केरर अरा पद्दा ओक्ताचर। ईब ख़ाड़ गंडा तरा अरा अत्तु हूँ हाड़ी अम्म गही सोता मइय्यम ख़क्खरा। आ अड्डन अम्म ईरका पूर पिंजियर। मुदा इन्ना ता उल्ला नू अदिन तुड़ुख़र अम्बिकापुर बअनर। जोक्क कुँड़ुख़र शंख ख़ाड़ गंडा मनते मनते किय्या इत्तियर। डहरे नू अड्डा बेद्दा बेद्दा पद्दा ओक्तआते केरर। डहरे नू अड्डा अड्डा नन्ना मूली ख़ोंड़हा ता आलर हूँ ख़क्खरर। नन्ना ख़ोंड़हा गही तंगआ कत्था रहचा। कुँड़ुख़ कत्था संगे ओन्टे हूँ मल जुमरआ लगिया। कुँड़ुख़र आर संगे सादरी तुले कत्था कछनखरआ ओरे नज्जर। छोटा नागपुर राजी ता पेठ नू सादरी तुले कारोबार मना लगिया। औंगे छोटा नागपुर नू पद्दा ओक्ताचका ख़ोंड़हा सादरी कत्था हूँ सिखरआ केरा। तिले तिले कुँड़ुख़र अड्डा बेद्दा बेद्दा जमो तरा टपचर अरा निंदियर केरर। कुँड़ुख़र गही पद्दा ओक्ताचका राजी खुखड़ा परगना, बरवे, बहरी बरवे, छेछाड़ी, नवागढ़, खड़ो खुड़िया, जसपुर, पालकोट, बीरू अरा गंगपुर नामे तुले पिंजरा। छोटा नागपुर नू कुँड़ुख़र गही इबड़ा राजी दिम पादा अड्डा तली। सिंधु ख़ाड़ गंडा ती नेपाल सियाँ कोरचका कुँड़ुख़र बिहार, नेपाल सियाँ नू पद्दा ओक्तआते बंगाल कोरचर। इन्ना ता उल्ला नू बंगाल गहबर नू अड्डा अड्डा जोक्क कुँड़ुख़र मुरुख धनगड़ मंजका केरका रअनर।